अरे। जद लिखे, भरिया ज्योंने भ्रम कोनी व्यापे, खाली सो खड़बड़िया। खमा। अपणे बूढ़ियों री केवत है कि भरियोड़ो कदी झलके कोनी। आधो वे तो झलके। अरे। जके रे मों मिनखपणे रा लखण है। खमा। मिनखपणे रा जके रे मों गुण है। अरे। उणने थे दो है, हळका आखर कह दीजो, वो माफ कर दे। अरे। क्योंकि खमिया तो बड़े नहीं सोया करे। खमा। महापुरुष लिख्यो भी है। अरे। भृगु ऋषि जी महाराज देवताओं री परीक्षा लेवण गया। अरे। ब्रह्मा जी भगवान खने गया। खमा। महादेव खने गया। अरे। और विष्णु भगवान रे जान सीधा बोलिया कोनी, छाती में लात बाई। अरे। भगवान विष्णु वांरा पग झाटकिया। खमा। के थोंरा चरण बड़ा कोमल है। अरे। म्हारे शरीर रा हाडका करड़ा है। अरे। अने म्हारे शरीर रे हाडकों री थारे पगों लागी तो कोनी। ओहो। अरे खमिया लखण उणने केवे। अरे। कई खमिया तो बड़े को भली, न ओसे को उत्पात। अरे। हैं, खमिया तो बड़े को भली, ओसे को उत्पात। अरे क्या विष्णु का घट गया जब भृगु मारी लात। निम्रता में तो फायदो। खमा महाराज। नहीं तो कहे नी, एक हाथी जावे गजराज। अरे। और गजराज किने के? घणे हाथियों रो बळ वे। अरे। उम्र ज्यादा जीवे। खमा। जदी उणरे मस्तक में मोती पाके। अरे। जिने के गज मोती। खमा। माताओं बहनों बैठी थी, बधावणा गावे ने, बधावणे रा गीत गावे, जिणो माताओं बहनों गावे, गज मोतियों लेहों बधाए। अरे। वो हाथी उम्र ज्यादा जीवे, जिणो मस्तक में मोती पाके, जिने गज मोती केवे। खमा। एड़ो हाथी जावे, लारे है अरुप जी, छोटा छोटा हाथी जावे। अरे। धके ऊंदरों रा बिल हा। खमा। ऊंदरो बिल मों निकलियो बारे। अरे। तेरे बेटी दिन रो काळी पीळी केड़ी कोंठळ उपड़ी। अरे। ऊंदरे हाथी रे धके जान हाथ जोड़िया। अरे। के थोंरी हूंड अठीने नी, अठीने परी फोरो तो म्हारे मकान बसे परा। अरे। ऊंदरे बिल कितो हुए। खमा। एक हाथी रो पग पड़े, 10 बिलों रो ठायो को रे। अरे। हाथी देखे रे छोटो जीव है, परो कयो तो अठीने नी हालो, अठीने हालो। अरे। हाथी मोड़ खाधो, ऊंदरे रा घर बसिया। अरे। अन ऊंदरो राजी होड़ो बाईपास दौड़ियो। आडोळ। आडोळ जान भळे हाथी रे धके हाथ जोड़िया। खमा। हाथी के रे हमें भळे कहूं काम है? अरे। के थे हो मोटा। हाँ। अन हूँ हूँ छोटो। अन थे म्हारे छोटे रो कहणो कियो जो आज हूँ थोरे राखड़ी बांध थने धर्म भाई बणाऊं। अरे। हाथी के बांध दे डोरो। हाथी रे डोरो बांध ऊंदरे के भाई साहब कदी अबकी परी पड़े। अबे। कदी काम परो पड़े। हाँ। तो थोरे नैनकी भाई ने याद करजे। हाथी देख रे, एणो म्हारे कहूँ काम पड़े। अरे। पण एड़ो कदी विचार नी करणो। नी करणो। हाथी इश्क रो अंधो होया करे। खमा। हाथी ने पकड़णो वे तो मोटो खाडो खोदे। अरे। माथे लकड़ियों बिछावे। अरे। उणे माथे रेत बिछावे। खमा। उणे माथे कागज री हथणी खड़ी करे। अरे। हाथी धके कोई मोटो खाडो, उण खाडे में पड़ गयो। खमा। बीजा हाथी तो हेंग गया परा। अरे। हथणी उठी ऊभी झर झर, आंखें में आंवू टपका पड़े। अरे। हाथी के यूं रोए की करे? हथणी के रोए न भळे कहूं करे, मने ठा पड़ गयो, हमें बिलिया रेवणो जोग है नी। क्योंकि हाथी हूँ हाथी बारे निकले कोनी। निकले कोनी। हाथी कयो हथणी ने, होच मत कर, लारले गांव में एक म्हारो धर्म भाई रे। अरे। उणने बुलान लेना। खमा। हथणी के थारे धर्म भाई ने हूँ तो ओळखूं ही कोनी। क्योंकि थारे ओळखाण कहूँ आधार कार्ड नंबर लेणा है? अरे। जाई जणो थारे कने हाथे आई रो। खमा। आ हथणी गी ऊंदरो रे बिल माथे ने अरूप जी है, दौड़ न आयो ऊंदरो, आओ भाभी सा, आओ भोजाई सा, आओ भाभी सा, यूं मोळा की करो? अरे। ये मोळा कहूँ वे रे, थारे भाई पड़ गया खाडे में। अरे। तो के उणो टेंशन लो ही मती, मैं हमार आऊं। हैं? हाथो हाथ। खमा। हाथो हाथ तो को आऊं। तो? दिन रो तो है कुतियान, मिनियान, म्होरा ही ग्राहक घणा है। अरे। मोने बेते ही बेटा झपट ले। अरे। अंधारो पड़ते ही आऊं। खमा। अंधारो पड़ते ही ऊंदरो आपरो परिवार लेन गयो। अरे। और हाथी ने कयो, थोरो नैनकियो भाई आयो रो। आयो रो, हमें होश करजो मती, आ रेत नोखणी हरू करो इण खाडे में। खमा। रेत मोय आवे जो मो थे फिरता रेजो। अरे। हागे जगह ऊभा मती रेजो, नहीं तो आरसीसी वाला थंबा हो जाओ, पछे मोरो ही तोणिए आवो कोनी। घणा कम करे नहीं। घणा तो बूढ़ियों री केवत है कि माटी रा ही भूंडा हुए। अरे। 1 घंटे में तो खाडो भर दियो। भर दियो। हाथी है फिरतो फिरतो बारे आयो, हाथी बारे आन ऊंदरे रे पगे पड़ियो। अरे। जनो कवि है अरूप जी बड़ी सुंदर लेखनी लिखी है। अरे। कि निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। है निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। अरे। अरे नमण करी गजराज री, जको री मूसे कर दी अबे। अबे। गंगा री घाट रे माथे फरे। अरे। आधी रात रो टाइम होयो। खमा। माँ गंगा। अरे। सखियों रे साथे जाडे झूल रे उठे पधारिया है। खमा। हनोन करने वास्ते। अरे। सइयों आई है गंगा रे घाट, सौ दिस ने भाळियो। भाळियो। अरे पंछी दिया उड़ाए, सन्मुख बैठो हियाळियो। हियाळ बैठो वे। खमा। माँ गंगा के छोकरियों। अरे। जाओ। खमा। अठे नर नोम रो पक्षी नी रहणो चाहिए। अरे। मैं हनोन करूं। खमा। जण मने अठे कोई नर नोम रो पक्षी देखणो नी चाहिए। अरे। भगवान री अप्सराओं। खमा। भगवान री परियों। खमा। ताळी दीधी है। अरे। पंखेरू सब उड़ गया। उड़ गया। हियाळ होमे बैठो। बैठो। भगवान री परियों के रे जंगल रा जीव, अठूं जा परो। गंगा श्राप दे देई। खमा। अन मोने ओंखे देखे रो पाप लागी। अरे भाग भाग वन रा स्याळ, घर जाऊ सिप आप रे। आप रे। अरे गंगा परो देई श्राप, मोने लागे पाप रे। उणी टाइम में खमा। वो के थोरी गंगा हारू न थोरी है, थोरे हारू मारू ओंखो फोड़ीजे। फोड़ीजे कोनी। ओंखो तो भगवान देखण हारू दीनी। दीनी। अरे सइयों सुणो हमारी बात, हुक्म घर रो चले। चले। अरे मन नैण दिया किरतार, थोरू पलियो नहीं पले। भगवान ओंखो देखण हारू दीनी। अरे। अतरो कहतो वे माँ गंगा है। खमा। उण पाणी रे मों प्रगट हुई। अरे। शक्ति रो रूप धारण कियो। खमा। जोग माया रो रूप धारण कर और गंगा प्रगट हुई है। के गंगा धरियो शक्ति रो रूप, जल से मजल करे। करे। और स्याळियो निरखत है रूप, वो गंगा रे होमे फरे। गंगा रे नजरों धके आयो। आयो। गंगा के रे जंगल रा जीव। अरे। मारे ओंखो धकूं जा परो। नहीं तो मारी नजर पड़ता ही। खमा। बळ ने राख रो ढगलो होनो पड़ी। ढगलो वे जाई। खमा। उण टाइम वो के, अरे। के थे बोलो जका मन ठा पड़े। ठा पड़े। के काई पड़े? हाँ। के थे मारू ब्याव करणो सावो। अरे। गंगा के रे बैरी, मुंडे हूँ थोड़ो हावळ बोल। वो के, अरे। गंगा थारा डोर नख नैण, निजर भरने निरखिया। निरखिया। अरे बोलत मुख रा मैण मैं सारा ही परखिया। परखिया। वो के जम्बू मुख से बोल संभाल, एड़ी लिमना क्यों करे? अरे। अरे आ गंगा है शिव रे शीश, भाग बिना नहीं मिले। ए भाई, आ तो भगवान शंकर री जटा में। इतरो कहतो वे। खमा। यूं ही तो उठूं रवाने हुयो। अरे। कि एड्रेस तो मिलियो। हाँ। कैलाश में परो जावे। जावे। अजूनी नाथ री। अरे। महादेव री तपस्या करे। करे। भगवान महादेव समाधि में बैठा वे। खमा। नैण कपाट बंद है। अरे। और एक पग तिरोणो जा। खमा। और तपस्या में ऊभो रह्यो। अरे। ओ गयो कैलाश रे मांय, शंकर री हमें सेवा करे। करे। और जम्बू जोगी लिया जगाए, मुख में वावक धरे। भगवान महादेव री पल खुली। खमा। अन के जाओ, आपरी मनोकामना पूरी होई। पूरी वई। अरे। उण टाइम के अरे। के जम्बू मांगे कनी कर वरदान, कारज थारा सभी सरे। सरे। अरे हुए मनोरथ काम, वसन मारो नहीं वळे। नहीं फरे। अरे। जा भाई, तारी मनोकामना पूरी होई। इतरो कहतो वे। खमा। बड़ो राजी हुयो। अरे। महादेव धके नाचण लागो। लागो। महादेव के रे बोल तो खरी। अरे। तारे सहीजे काई? खमा। वो के। अरे। के वर मांगू जगदीश, शरण आयो हूँ देव रे। देव रे। अरे मने गंगा करो बख्शीश, चंद्र सिर रे सेव रे। सेव रे। हे महाराज, मने गंगा परणाओ। परणाओ। गंगा रो नाम लियो। खमा। महादेव नी धूजणी छूटी। अरे। महादेव के गेला, ओ तो 68 तीर्थों रो मोड़ है। मोड़ है। गंगा दियो मारे हजे कोनी। के नी बैठे। अरे। तो महाराज वसन हारू जाओ। खमा। वसन मुआ सो नर मुआ। जके मिनख री जबान पक्की नी वे। अरे। वो मिनख हमजणो मर गयो। खमा। क्योंकि जको वसन रो पक्को है। अरे। वो ज मिनख है। खमा। महादेव वसनों बाद ओड़ा गंगा बख्शिश करे है। अरे। कि साल साल मृगदाव रूप रंज में रळे। रळे। और सती थी सोयरो बांध पुरुष थारे पाने पड़े। गंगा हर अर्पी आ वस्तु गंगा मिले। मिले। अरे आ शक्ति परो देई श्राप, मोरूं टाळ्यो नहीं टळे। महादेव के भाई आ गंगा। अरे। आ शक्ति। खमा। तने श्राप दे दियो। अरे। उठे अपनो जोर हाले कोनी। वरदान ले। खमा। गंगा री घाट गयो। अरे। गंगा ने के लो हमें ब्याव री तैयारी करो। गंगा के रे बैरी, तू भळे अजे आयो रो पाछो। अरे। के पाछो कहूं, मैं महादेव कने होकारो देरान आयो। खमा। कागज कंप्लीट करान आयो। हाँ, पट्टो वणाईन आयो। थोने मारे हाथे ब्याव करणो पड़ी। के गंगा लेख लिखिया किरतार, हमें टाळ्या नहीं टळे। टळे। अरे मारे जैड़ो भरतार जुग में जोयो नहीं मिले। एड़ो पूंछ आळो मिलेला कोनी। हाँ, फूटरो एकदम। गंगा क्रोधित हो गया। अरे। गंगा निरी आई। आई। गंगा शील रो अवतार धारण कियो। खमा। और गंगा आकाश में उड़ी है। उड़ी है। महादेव रे द्वारे जावे। अरे। गंगा धरियो शील रो अवतार, उड़ी आकाश में। अरे। और स्याळियो धरण पर दौड़ियो लार, पूगा है शिव रे पास में। वो छाया देख। खमा। हवली री। अरे। बराबर दौड़े हियाळ। हाँ। दोई कैलाश में भेळा ही पहुंचिया है। अरे। गंगा है, महादेव रे जगह हाथ जोड़िया। खमा। के गंगा हर आगे जोड़े हाथ, सुणो शिव एक बात रे। बात रे। अरे शक्ति स्याळ ने साथ, शक्ति ने कीकर दीनी नाथ रे। नाथ रे। ए डोकरा, ओ यूं कीकर काम करियो? खमा। जोड़ों रा कजोड़ा कर दिया। अरे। उण टाइम महादेव के हे गंगा। खमा। संसार है। अरे। वसन हूँ बांधोड़ो। बांधोड़ो। मैं वसन हूँ बांधोड़ो, ए थने देवणो मैं वरदान दे दियो। अरे। ओ वचन थने पार घालणो पड़ी। इतरो कहतो हूँ गंगा भगवान द्वारे, महादेव रे द्वारे खड़ा खड़ा। अरे। उन्हें हराप दे। खमा। कि प्रगटिया पूरबला पाप, एड़ा म्हारा भाग रे। भाग रे। अरे इन्हें लागजो गंगा रो श्राप, ठूंठो वेजा सागरो। श्राप दियो, लकड़ो बणा दियो। खमा। आकाश में उड़ी गंगा। खमा। गंगा चढ़ी आपरे द्वार, शंकर से वीसड़े। वीसड़े। अरे ओ लकड़ो सड़ियो लार, गंगा द्वारे उतरे। गंगा री तीर आन पड़ियो लकड़ो। खमा। उणी टाइम। अरे। चार महात्मा आया। आया। कि गंगा हिंदू री बेड़ी। अरे। गंगा पवित्र स्थल है। खमा। गंगा मोक्षदायिनी। अरे। गंगा जगत तारणी। हाँ। अठे बेन राम जी री माला फेरो। चार ही महात्मा उण लकड़े रे माथे बैठा है, आसन लगाया है। अरे। 12 साल तक माला फेरी। फेरी। आपरी माला पूर्ण कर। खमा। बैठा वे। अरे। प्रभात रो समय है। खमा। अन कोई ए माथे गेडियो पटकियो, उण लकड़े रे मों एकदम खून री धार फूटी। फूटी। अन चार ही महात्मा अचरज में पड़िया। अरे। कि नर जीव है। खमा। अन इणमों खून कीकर आवे? आवे। पतो करो। अरे। नी तो नी आपणी माला फेरियोड़ी एळ दई। के आया ऋषिवर चार, आसण खोजे आपरो। आपरो। अरे करणी गंगा रे घाट, जपणा हरि रा जाप रे। अरे तपिया ऋषिवर चार, सागवान रे साथ रे। साथ रे। अरे उछले परभात, झोली डंडा हाथ रे। अरे गमन करे ऋषिराज, चौकस करने देखियो। देखियो। अरे माला निष्फल जाए, एड़ो प्राणी नहीं देखियो। केवे ऋषि साहब, एण उठावणा में कुण करे? करे। अरे ओ सत तणो शैतान, तिरणी तो आपरी तरे। आ तो कोई हरापियोड़ी चीज है। खमा। तो के काई करो? अरे। के इने सजीवन करो। हाँ। चार ही महात्मा। अरे। माला री ताकत लगाई। खमा। उणे में प्राण फूंकिया है। अरे। सजीवन करे। करे। पहले करी पहचान, दूजोड़ो ध्यान धरे। धरे। अर तीजे दिया तन सोन, चौथोड़ो सजीवन करे। 25 वर रो जवान। खमा। लकड़े रो सजीवन वियो। अरे। और वो के मने गंगा परणाओ। परणाओ। अरे मोरे गले कठे पड़े? अरे। ऋषि महात्मा के मैं तो माला फेरूं। खमा। मोने तो महाराज दर्शन करना है। करना है। अन तू परणीजणी बातों करे। अरे। कि बीजो मारे सब काम कंप्लीट है। खाली। अरे। थोने मारा बराती बननो। बननो। तो के काला बराती बजाऊं, जोन ले जाऊं कठे? अरे। के गंगा ने परणाओ। खमा। अरे तारे कोई लारे माँ नी, बाप नी, कोई कुळ नी, किणने परणाऊं? अरे। के आप चिंता करवा रो काम है कोनी। अरे खवाजी ने बुलावे। अरे। और बींद राजा बनावे। बनावे। हे रूप गुण परियाण खवाजी खिदमत करे। करे। हे रूप गुण परियाण खवाजी खिदमत करे। अरे। ऋषिवर जानिया चार, शांत उंदरी जोन सड़े। जोन ले जाणो कठे? खमा। गंगा री तीर खड़ा है। अरे। भगवान भोलानाथ री आराध करी है। हाँ। और डोकरो है आया महादेव। अरे। शंख बजायो। बजायो। दु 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 आवाज कीधी। खमा। शंख री आवाज वे तो तीन लोक रा देवता राजी वे। राजी वे। अरे। महादेव शंख बजायो है। खमा। तीन ही लोक रा देवता। अरे। गंगा री तीर पधारिया। पधारिया। के ऐ श्री सीता जी ने राम गणपति जी ने धाविया। धाविया। जणो उणने आज के हरिद्वार। अरे। हरि के भगवान ने। खमा। देवताओं रो द्वार है वो है हरिद्वार। हरी पेड़ी। हरी। उठे है गंगा री तीर माथे सारा ही देवता पधारिया। खमा। श्री सीता जी ने राम वे गणपति जी ना धाविया। धाविया। और सुर 33 तमाम वे गंगा द्वारे आविया। गंगा री तीर आया ये जगत पिता भगवान ब्रह्मा जी। हरी। मोतियों रो शौक पूरियो है। पूरियो। और समरी मांडी है। खमा। माँ गंगा ने हथलेवो जोड़ावे। अरे। और माँ गंगा के ब्रह्मा जी ने। हाँ। कि मैं इयों रे साथे फेरा खाऊं। अरे। ब्याव करूं। खमा। पण मारो कहणो करी। अरे। जेड़े मैं इयों रे हाथे रहूं। जके दिन आज्ञा रो उल्लंघन कर दियो। खमा। मारो कहणो अलोप कीधो। हाँ। तो मैं इयों रे हाथे नहीं रहूं। खमा। एड़ो वरदान ले ब्रह्मा जी खनू। अरे। और गंगा ने केड़ा समरी में फेरा परा दे। दे। आन केड़ी बैठी देव सभा होमड़े।